हमन ह लइका मन के नाम जब बोलथन ना, त ओमन ल जय जोहार बोले बर कहिथन। जैसे ही उनकर नाम आथे, त ओमन "यस सर, यस मैम" ऐसे नहीं कहें, जय जोहार कथें। मैं पहला अउ तीसरा शनिवार के संकुल बैठक रहिथे हमर, त उस संकुल बैठक में रथन, तइहा नहीं आन। त काली ते काबर नहीं आए रहे, शनिवार के ते नहीं आए, मतलब यूनिफॉर्म पहन के नहीं आए, ऐसे वाले। त वो अपन जैसे वाले जो भाव है ना, उखर मन के अंदर है अभी कि जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, एक गुरु ह अपन शिष्य ला पढ़ाए बर कतनो मेहनत करथे, पूरा अपन जी जान लगा देथे। ओसने ही हमर छत्तीसगढ़ रायपुर से एक टीचर ह अपन लइका मन ला पढ़ाए के नवा तरीका अपनाए हे। आओ आज ओकर से बात करथन, ओकर बारे म, ओकर सोच विचार के बारे म जानथन कि कैसे टाइप के ओमन ह ये तरीका ला अपनाए हे अउ ओकर ये पढ़ाए, एकर तरीका से लइका मन भी मजा लेके पढ़थे अउ टीचर भी मजा लेके पढ़ाथे। मैम, पहली तो सवाल मोर ये हे कि आप मन ह कहाँ से हो, का नाम हे आपके, अउ जो आप स्कूल ड्रेस म लइका मन ला पढ़ात हो, एकर पीछे का उद्देश्य हे आपके? देखो, मोर नाम हे जानवी यदु। मैं हूँ छत्तीसगढ़िया ही हरव। मोर जन्म दुर्ग जिला के हरे, पाटन ब्लॉक के दक्षिणी हिस्सा में एक ठो छोटे से गांव हे औसर, वहाँ के हरव मैं ह। फिर अभी यहीं रायपुर में ही रहिथों, शादी रायपुर में हुई। अउ ये यूनिफॉर्म में आए के पीछे यही उद्देश्य रहिस हे कि लइका मन अच्छा से नहीं आवत रहिन ना पहिन के, त हमन बोलन तो बहुत, पर फिर भी थोड़ा से नज़रअंदाज कर देवत रहिन लइका मन हे। त सोचेन कि एक बार दिखा देवन ऐसे टाइप के, तो अतके ही रहिस बात। जब आप मन शुरू शुरू, कतना साल हो गया आप मन ला स्कूल ड्रेस में आवत, अउ जब आप मन शुरू शुरू स्कूल ड्रेस पहिने हो, त घर के मन या स्कूल के मन, अड़ोसी पड़ोसी मन कोई विरोध करिन ऐसे कुछ? नहीं, एक तो स्कूल ड्रेस पहिनत इस साल नहीं होए अभी, यही साल में, मतलब यही वाले शिक्षा सत्र के शुरुआत में ही पहिने हों मैं ह। सोचत रहेन हमन पिछले साल लइका मन जब ठीक से चोटी ओटी नहीं करके आत रहिन, तब हमन ला एक आध दिन अइसने चोटी करके आए ला लगही, तब एमन समझही कि कैसे चोटी करके आना है करके। लेकिन फिर ओहा सत्र के आखिर आखिर म ध्यान आए रहिस हे बात, त हमन फिर ध्यान नहीं देन कि अबे तो थोड़ा दिन में छुट्टी लग जाही, तहान एमन फिर भुला जाही। त ऐसे करथन कि नया जब सत्र शुरू होही, तब देखबो ये बात ला करके। त ए बार फिर पूरा यूनिफॉर्म पहिन के। अउ विरोध? हाँ, नहीं, नहीं, विरोध तो कोनो नहीं करिन हे। सबके सहयोग ही मिलिस ये काम में। ऐसे कई ठो स्कूल हावे, जेमा शिक्षक मन जो हे, जो टीचर हे, वो तो पढ़ाथे सरकारी में, पर अपन के जो लइका हे, तेन ला प्राइवेट स्कूल में भेजथे। अइसन टीचर बर अउ अइसन पढ़ाई बर आप का कहू? देखो, हमर छत्तीसगढ़ म जितना भी स्कूल हे, शासकीय स्कूल, ओमन हिंदी मीडियम हे। अभी जो आत्मानंद इंग्लिश मीडियम हो हे, ओमन ला छोड़ के, अउ अभी अंग्रेजी भाषा के जतका बोलबाला हे, ओला तो आप भी देखत हवो, त काफ़ी कुछ ओखर पर भी निर्भर करथे। अउ एखर अलावा अपन लइका ला कौन से स्कूल में पढ़ाना हे, एखर बर कोई भी सरकारी कर्मचारी के सिर्फ ओखर राय बस ओमेर मायने नहीं रखे, पूरा परिवार के मत रथे। मतलब लइका ह एक अकेला माँ बाप के हिच नहीं रहे, परिवार में जतका झन सदस्य हे, वो सब झन ओखर प्रति अपन उत्तरदायित्व ला समझथे। त वो एक ठो सामूहिक निर्णय रथे कि कौन सा स्कूल में पढ़ाना है करके। त यदि आर्थिक रूप से सक्षम रथे, त ओमन पहली प्राथमिकता अंग्रेजी माध्यम स्कूल मन ला देथे, काबर कि वो भाषा के ज़रूरत महसूस करथे अभी, मोला ये लगथे। संगवारी हो, अभी तक हमन बात करत रहेन मैडम से, अब यहाँ के प्रिंसिपल जी से बात करथन कि जब मैडम यहाँ शुरू म स्कूल ड्रेस पहिन के आइस, त सर के का प्रतिक्रिया रहिस, कैसे टाइप के ओकर सोच विचार रहिस? सर जी, आपके कैसे टाइप के सोच विचार रहिस जब मैडम ला आप स्कूल ड्रेस म देखे हो त? बहुत सुंदर, अच्छा नवाचार था ये। और इनका जैसा बोलते ही हमको ऐसा लगा, सरसराहट से, बिजली से रग रग में संचार कर गई। तो इनका नवाचार बहुत ही अच्छा लगा, सराहाया, काफ़ी लोगों ने सराहाया। और इससे बच्चों को भी, काफ़ी जो पढ़ने लिखने वाले जो बच्चे हैं, जो इनको अपने सन्मुख पाए और अपने सहभागिता के रूप में पाए, तो बहुत ही एक अच्छा अपनी मित्रता के रूप में बच्चे पाए अपने आप को। तो जो अपना एक सोच होती है, जो एक फ्रेंड सर्किल में होती है, जो बात बच्चे, टीचर और स्टूडेंट के बीच जो एक डर भय होता है, चाहे जैसा भी हो, एक भय से होता है, वो भय समाप्त, अपना जो मैडम को इस रूप में देखे तो एक निर्विघ्न हो गए। निर्विघ्न होने के बाद अपना जो कहना चाहिए, अपना जो नहीं कहना, कई चीज़ें ऐसे टीचर स्टूडेंट के मध्य जो बात होती है, वो झिझक के मारे नहीं कहते बच्चे, वो खुल कर बोलने लगे। तो इससे बहुत फ़ायदा हुआ। मैडम, जब लइका मन आप ला स्कूल ड्रेस में देखिन, त लइका मन के का प्रतिक्रिया रहिस आपके बारे में? हाँ, जैसे कि सर अभी बोलिन, ये यूनिफॉर्म पहिने के जो उद्देश्य रहिस हे, अब वो ह थोड़ा किनारे हो गए, और धीरे धीरे ओमे तो काम चलतेच हे, लेकिन एक सर जो बात बोलिन ना, वो बाई प्रोडक्ट के रूप में मिलिस। और मैं एला चुने भी एक ही दिन के लिए रहे हूँ, एक दिन पहिन के आहूँ, दिखाना तो है लइका मन ला, ऐसे टाइप के रहिस हे। लेकिन अब मैं ह लगातार पहिन के आवत हूँ, काबर कि लइका मन बहुत ज़्यादा घुलिन मिलिन, जो दूरी रहिस हे हमर मन के बीच थोड़ा मोड़ा, वो अउ दूर हो गए, ज़्यादा गहरा हो गए हमर फ्रेंडशिप, ऐसे टाइप के। पहली जो झिझक रहिस उनकर मन के अंदर, अब वो झिझक भी, डर भी, जैसे भी, या माहौल के अनुसार कभी कभी वो सब चीज़ काफ़ी दूर हो गए। तो अब लइका मन एकदम, मतलब, अपन आजू बाजू जैसे बतियात रहते ना, वैसे ही बात करते हैं। और वो काफ़ी दिन तक, जैसे पहला अउ तीसरा शनिवार के संकुल बैठक रहिथे हमर, त उस संकुल बैठक में रहथन, तइहा नहीं आन, त काली ते काबर नहीं आए रहेस, शनिवार के ते नहीं आएस, मतलब यूनिफॉर्म पहिन के नहीं आएस, ऐसे वाले। तो वो अपन जैसे वाले जो भाव है ना, उखर मन के अंदर है अभी कि मैम भी हमरेच मन टाइप, ऐसे करके वो मतलब बहुत अच्छा लगथे। और वो मोला बहुत अच्छा लगथे, मतलब हम सब ला बहुत अच्छा लगथे। लइका मन ह बाकी टीचर के अपेक्षा आपसे ज़्यादा घुल मिल गए होही। देखो, जी हाँ। जी हाँ, जी हाँ, कह सकते एक हैं। ऐसा भी कह सकते हैं। ऐसा ही। लेकिन ये चीज़ मुझे राज सर के साथ भी बहुत लगती है कि उनके साथ भी बच्चे बहुत घुले मिले हैं, मतलब उनके बोलने का स्टाइल ऐसा है कि वो सब घुल मिल जाते हैं। मतलब मुझे उनके साथ घुलने मिलने के लिए एक्स्ट्रा एफर्ट लगाना पड़ा, क्योंकि मैं कोशिश तो करती हूँ, पर फिर भी कभी कभी ऐसा लगता है कि शायद मैं छोटे बच्चों के लेवल से थोड़ा ऊपर बात कर दी क्या, ऐसा भी। लेकिन बाकी जो टीचर्स हैं ना हमारे स्कूल में, वो एकदम जैसे बच्चे हैं ना, तुरंत, मतलब बातचीत उनकी वैसी ही रहती है, मतलब ओमन ह वैसनेच गोठियाथे। पहली, हालांकि मैं छत्तीसगढ़ के ही हरौं, लेकिन छत्तीसगढ़ी में थोड़ा कम बात करत रहूँ, लेकिन अब मैं बहुत ज़्यादा बात करता हूँ छत्तीसगढ़ी में। बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, अभी हमन बात करत रहेन जानवी मैडम से, उकर से बात करके हमन ला बहुत अच्छा लगिस। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मैडम एमा का कहना चाहथे, तहू ल पूछ लेथन, मैडम के का विचार हे। आप अभी जब जय जोहार कहे हो ना, त मोला एक बात अउ ध्यान में आइस, अउ हमन अभी मातृभाषा के बारे में भी बात करे रहेन, तो एक बात मैं ह अउ एकर बताना चाहूँ आप मन ला कि जैसे हमन ह हाजिरी लेथन ना, लइका मन के उपस्थिति जब दर्ज करथन, तो लइका मन प्राय अभी तक के, या हमन भी बोलत रहेन, "यस मैम, यस सर" या "प्रेजेंट सर, प्रेजेंट मैडम।" तो ये साल से ना एक ठन अउ बदलाव हमन करे हन अपन दू ठन कक्षा में चलत हे अभी ये प्रयोग ह, मतलब शुरू करे हन दो ठन कक्षा में, दूसरी और चौथी में। तो हमन ह लइका मन के नाम जब बोलथन ना, तो ओमन ल जय जोहार बोले बर कहिथन। जैसे ही उनकर नाम आथे, तो ओमन "यस सर, यस मैम" ऐसे नहीं कहें, जय जोहार कथें। मैं अउ संग म एक झन अउ मैडम हे मोर, हम दोनों मिलके तय करे रहेन ला कि अब यही करबो करके। मतलब हमर मन के बीच चलत रहिथे ऐसे कि कौन से चीज़ अच्छा रही या कौन लइका ला का दिक्कत, मतलब बहुत सारा बातचीत स्कूल ला लेके। त उही में हमन ये करे रहेन कि हमर मातृभाषा से संबंधित कुछ तो हमन ला नवा। हाँ, तो ये साल एक अउ नया चालू करे हन। संगवारी हो, मैडम के नवा पहल चालू करे हे, नवा हा कि लइका मन, जैसे लइका मन "यस मैम, नो मैम" ये सवाल बोलथे, त ओकर जगह में "जय जोहार" ऐसे शब्द बोले। जय जोहार अपन मातृभाषा के ला आगे बढ़ाए बर एक नया कोशिश करे हे। एमे आप मन के का कहना हे, कमेंट के माध्यम से बताहू। अउ वैसने हमर मन साथ बने रहू, हमर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।